हेलो, जय जोहार, आप मन के स्वागत हे मोर ब्लड सर्क न्यूज चैनल में। मैं हर हूँ कैमरामैन बुधारू के साथ, मैं कालू। तो जैसे कि आप मन ला पता होही कि अभी सरपंच चुनाव होने वाला है, तो वही में एक झन उम्मीदवार है जो अभी सरपंच चुनाव पर, सरपंच पद के लिए अभी खड़ा होने वाला है। तो चलो पूछथन ओखर हाल चाल, पहले स्वागत कराओ ओखर। या, ये गा, आन गा। ये ना बका, बैठना, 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 हाँ, हाँ, तो गा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो संगवारी हो, हमारे साथ हवय श्रीमान, हमारे होने वाले सरपंच श्रीमान झोटू राम देवांगन। तो पूछथन ओखर हाल चाल। त तैं कहाँ तक पढ़ेस गा? मैं खेत से लेकर खार तक पढ़े हूँ गा। अउ तरैया से लेकर नदिया तक। मोला मारे बर बुलाएच। मैं जात हूँ भाई। अरे उसन का नहीं गा, कतना कक्षा तक पढ़ेस गा? मैं हा कोदो बेच के पूरा तीसरी कक्षा तक पढ़े हूँ, पूरा। ये दादा। अच्छा, त सरपंच बनबे त का करबे? मैं हर सबसे पहली मोर डौकी भाग गे तेला मनाहूँ, फिर बाकी काम निपटा। अउ तहाँ? बाबू मोर चड्डी ल कति रखेस गा? Oh no! अहू टूरा हना, उही पठेरा म हे रे, पठेरा देख तो। हाँ। उही पठेरा म हवय। त का कहत रहे? मैं तो सबसे पहली तो सबके घरों घर तरिया खोदवाहूँ। तो सबके घर म कि गाँव म गा? अरे तो सबके घर म खोदहूँ तभे तो टप ले डूबही, टप ले निकलही, फट से तैयार होही। हाँ गा। अच्छा सोच। तो तोला पक्का लगत हे कि तहीं जीतबे गा? कैसे नहीं जीतबे गा? पूरा गांव में पूरा बकरा का साले ला, पूरा घरों घर चेपटी से लेकर देसी तक के बंटवाहूँ। Oh no! और डिपरा पारा के मन भले धोखा दे सकत हे, और बाकी मन किसे नहीं दे। मैं जनता ल देत हूँ तो जनता मोला काबर नहीं दे, हैं? वोट तो देबेच करही। मैं ही पक्का जीतहूँ साले, कैसे नहीं जीतहूँ? चल ठीक है का, बहुत टाइम हो गया, मैं जात हूँ, आप लोग खा ले, देखे लगते भाई किसान आदमी। ठीक। हाँ, ले ठीक है का, जा। संगवारी हो, जय जोहार। आप मन देखे हो कि किसन का, किसन का आदमी मन सरपंच पद बर खड़ा हो जाथे, तो आप मन अच्छा उम्मीदवार ला ही वोट देहा और जिताहा, ताकि अपन गांव मन के विकास हो सके। तो मिलथन अगला वीडियो में। कैसे लगिस वीडियो बताहा जरूर कमेंट बॉक्स में, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद।